ओ भाई छोरो, माणस नै जीवन में कई बार न्यू लागै भाई, बड्डा झटका था अर यो न्यू का न्यू लिकड़ गया भाई, कोई नुकसान नहीं हुआ, लेकिन भाई नुकसान का पता तो 5-4 दिन बाद चलता है। का न्यू सरप्राइज आज हमनै मिल जाता है भाई। पाछले 2 दिन तै राजी हो रहे थे भाई, झटका म्हारा टल गया भाई, लेकिन रिपोर्टों के बाद आज बेरा पड़ता है भाई, इतना बड़ा नुकसान हो गया। मैं आगे चाल के थमनै भी बताऊंगा भाई, क्यूकर के यो नुकसान बण्या है। पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां भाई, सवेरे सवेरे उठते हैं भाई, अपणा चाय पाणी का करते हैं प्रोग्राम। अर कहना चाय की दो दो घूंट भाई, बड़ जाता हूँ बाथरूम में, नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, उसके बाद मार कै लाथी पलाथी लेता हूँ राम के नाम भाई। तब तक लुगाई नै भी अपणा सूट साट गाड़ लिया था, बोल्या चाल माणस, मन्नै भी छोड़ दिए। नारियल पाणी मंगा राख्या था, लुगाई नै भाई नारियल पाणी दे देती है ब्रेकफास्ट में, एक सेब सी भी दे देती है काट के, बोल्या आज ब्रेकफास्ट में यो ही मिलेगा। मखा भाई काचे कट गए तो बहुत बड़ा माल है। बात सुण के भाई लुगाई के भड़क बण जाती है भाई, बताती है लुगाई, बोल्या माणस तो न्यू क्यूकर कर लिया करै भाई, कोई सा सौदा दे दूं तू उस समय राजी हो जा रहा। मखा लुगाई, भोजन का बात नहीं है भाई, बात भाव की है माणस के। भूंडा मुंह बणा के तू चाहे किलो घी पी जा भाई, तेरे कोई असर कोनी करै भाई, लेकिन बढ़िया मुंह बणा के तू चाहे दलिया खा ले, खिचड़ी खा ले, वो भी तेरा असर करेगा। ले काढ़ तो ब्रेकफास्ट का एंजॉय, निकल लेता हूँ भाई, पहले लुगाई नै छोड़ दियो दुकान पर, उसके बाद जैसे जाता अस्पताल में भाई, प्यारा बड्डा भाई आ रहा था भाई, सिवाड़ा तै अपणा वेदपाल है। तो पूछता है प्यारा भाई, बोल्या क्यूकर के गया ना काकी कै? बताता हूँ प्यारे भाई नै, मखा भाई सारा सौदा ओके, झटका लिकड़ गया ऊपर ऊपर भाई, कोई नुकसान नहीं बण्या। फिर भाई नै लेकर निकल लेता हूँ भाई माता जी के पास भाई, जाके मिलाई फिटाई करते हैं। उसके बाद वेदपाल न्यू बोल्या भाई दूध की बोतल ल्या रहे हो। मखा भाई बस जाया तो कोन जा भाई, दूध की बोतल न्यू ज्ञान करिए भाई, दुकान पर दे दिए। बताता है प्यारा भाई वेदपाल, बोल्या भाई उबाल के कोन ल्या रहा, न्यू का न्यू है भाई, काचा दूध है। मखा भाई फिर तो रस्सा ए बण गया भाई, जल्दी लेके जाणा पड़ेगा। म्हारी बातचीत चालण लाग रही थी भाई, प्यारी बेबे मूर्ति का और आ जाता है फोन है। बोल्या भाई न्यू न्यू करके हम अस्पताल में आ रहे हैं, कड़ै के है बुआरी सा सूत बैठ गया भाई, बाहर मैं था, ओड़ै गाड़ी दिख जाती है मूर्ति की, दूर तै रुक्का मार लेता हूँ। मखा चाल चालांगे, आजा मेरे पाछै पाछै। लेकिन जैसे मूर्ति नै लेके गया भाई, मैं अपणा आईसीयू में गया, ओड़ै जाके देख्या माता जी बेड पे थी नहीं। पूछता हूँ मैं कड़ै के ले गया, बोल्या भाई माता जी कान में दिक्कत बतावै थी, कान तो सुणै कोन था भाई, चेक करवाण ले गए। हाँ, नंबर पूछ लेता हूँ डॉक्टर का भाई, दोनों छोरियां नै ओड़ै ही ले जाऊँ भाई, मिलाई फिटाई कराते भाई। उसके बाद नंबर आ जाता है माता जी का भाई, ईएनटी के भीतर भाई जाके चेक करवाते भाई, एक रिपोर्ट सी लिख दी अगले नै, बोल्या टेस्ट कराओ। टेस्ट आळे कमरे के बाहर गए तो भाई करड़ी भीड़ पाती है। मखा चलो चलांगे वापस अपणे बेड पे चलांगे भाई, थोड़ी हाण के बाद आ जावांगे भाई। माता जी नै लेके पहुंच जाते हैं वापस बेड पे। आड़ै म्हारी माता जी के साथ बातचीत चालण लाग रही थी भाई, बहुत ही प्यारे छोटे भाई दीपांशु का फोन आ जाता भाई, काल परसों प्यारे भाई का ब्याह होया था, बोल्या भाई न्यू न्यू करके हम आण लाग रहे हैं, फिर तो हमनै बॉम्बे जाणा है आईपीएल में। बताता हूँ प्यारे भाई नै, मखा भाई न्यू न्यू करके कमरा भाई आ जाता है भाई, साथ में बोड़िया भी आ जाती है भाई, शुभकामना देता हूँ भाई, आशीर्वाद देता हूँ भाई, जोड़ां नै आगे सुखी जीवन की। घणी हाण तै म्हारी बातचीत चलती है भाई, उसके बाद नीचे तै फोन आ जाता है, बोल्या भाई आ जाओ, टेस्ट करांगे भाई, चले जाते हैं ऑडियोमेट्री का टेस्ट कराने के लिए भाई। माता जी का टेस्ट होता है एक स्पेशल कमरे में कानां का। आड़ै माता जी नै असली बात बताई, बोल्या भाई मुंह का जो आधा हिस्सा ना मन्नै बेरा नहीं पटण लाग रहा भाई, कान का नहीं बेरा पटण लाग रहा भाई, आधी जीभ का भी बोल भी मेरा और ढाळ लिकड़ै है भाई, इस बड़ नै जो सरकी खा लेन उसका हाथ लाऊं उसका कोनी बेरा पटता। जाता हूँ मखा भाई, यो तो अधरंग का झटका था भाई, ऊपर ऊपर लिकड़ गया भाई, जो तलै ती चला जा तो रासा हो जा भाई। माता जी का मुंह का आधा हिस्सा जो था ना गड़बड़ में था ही भाई। फिर थोड़ी हाण के बाद भाई ऑडियोमेट्री की रिपोर्ट आ गई, उसमें बताते हैं बोल्या माता जी का एक कान जमा डेड हो गया भाई, सुणै कोनी एक कान तै तो। फेर आड़ै डॉक्टर साहब गेल्यां मेरी सलाह होती है, मखा जी क्यूकर के करया जावै, बताते हैं बोल्या न्यू न्यू करके एक प्रोसीजर होगा भाई, कान में एक सुआ टेकांगे भाई, उम्मीद है के बेरा कान ठीक हो जा उसतै। साथ भाई डॉक्टर साहब मन्नै न्यू भी बताओ भाई, सौदा फेल भी हो सकै भाई, के बेरा ना भी ठीक हो भाई, गारंटी नहीं है 1% की भी। भाई पूछते हैं बोल्या जी बताओ आपकी के सलाह भाई, करणा के नहीं करणा, जै करणा तो हम तैयारी पकड़ां भाई। पूछता हूँ भाई प्यारा भाई मनोज भी आ रहा था, मखा क्यूकर के करां भाई, मनोज न्यू बोल्या भाई ट्राई तो मार के देखांगे, के बेरा ठीक हो जा। डॉक्टर साहब नै हम हाँ भर देते हैं, मखा जी ठीक है, शाम नै कर दो इस कार्रवाई नै भाई। उसके बाद मनोज न्यू बोल्या चाल चालां किमे चाय पाणी पीवांगे भाई, वापस घरां पहुंच जाते हैं। घरां हमनै प्यारा भाई मोनू भी मिल जाता है भाई, सारे माणस बैठ के चाय पाणी पीते हैं भाई। उसके बाद चले जाते हैं भाई बैदराज के क्लिनिक पे भाई, एक मिस्त्री ला रखा था भाई, खोर खार फोड़ राखी थी, आगे ही तैयारी पकड़न लाग रहे हैं ये। आका ना राकाल बादी धोरै भाई होक्का हाक्का पीते हैं भाई। उसके बाद भाई प्यारा बेटा नन्ना शैतान निकल लेता है, बोल्या मैं जाऊं फूफा जी मन्नै ल्याणे फर्नीचर आळे, लेकिन वो उसकी गाड़ी में मेरा फोन रह जाता है। मखा डटो भाई, डटो भाई, वापस गया मैं फोन लेण खातर। कन्नै फोन जितना मैं वापस आया भाई, टाइम हो लिया था 2-2:30 बजे के आसपास का, अपणा प्यारा बेटा बैदराज फ्री हो लिया था भाई, सारी बात बताते हैं प्यारे बेटे नै। बड़ा अपणा प्यारा बेटा बैदराज जमा खड़्या ए नाट जाता है, बोल्या बुढ़ापा में कटाया छुलाया कोन करै चाचा, चिंता ना करै, मैं अपणा आप ठीक कर दूंगा भाई, मेरे धोरै इलाज है इस बात का। चाल तो चालांगे भाई, नाड़ी नूड़ी चेक करेंगे भाई, माता जी की देख क्यूकर के करणा है भाई, हम चारों माणस निकल लेते हैं भाई, सीधे पहुंच जाते हैं माता जी के पास। आके नै भाई चेक करता है बैदराज भाई, नाड़ी नूड़ी देखता है भाई, उसके बाद बाकी के सौदे भाई जीभ जाभ आंख ऊंख देखता है भाई, सारे सौदे का मुआयना करने के बाद जमा ठेका ठा लेता है, बोल्या टेंशन ना ले, मैं ठीक करूंगा। फेर अपणै के भड़क थी भाई, क्यां खातर माता जी कटाणी सुलाणी थी भाई, चला जाता हूँ भाई डॉक्टरनी साहब के पास, मखा जी न्यू न्यू करके म्हारा प्लान तो कैंसिल है भाई, हम तो एक कान की राखां म्हारी माता जी नै। माता जी नै किमे अंगूर संतरे खुआ के हम लिकड़े थे भाई बाहर, जैसे पहुंचे भाई प्यारे बेटे बैदराज की चप्पल ठा ली किसे नै भाई, बैदराज करड़ा छो मानता है, बोल्या चाचा मेरी ए क्यूं ठाई भाई, कई दिन में मन्नै ढाळ घेरी थी मैं। कई चप्पलां गेल्यां एक रासा यो भी है ना भाई, कई दिन ती पायां नै खाऊं भाई, जब जाके ढाळ पड़ै, बोल्या मसां ए पड़ी थी, मेरी ठा लेगे। मखा कोई बात ना भाई, माता जी आळी पहर ले भाई, माता जी की चप्पल धरी थी आड़ै। फिर अपणा अपना मोनू भी एक शिकायत सी दे था, बोला मन्ने आंख्यां में दिक्कत लाग्या। मखा चाल भाई तेरी आंख चेक करावांगे। बस चले जाते अपने प्यारे मित्रों के पास। मखा भाई दाऊ भीतर बड़ के आंख्यां चेक कर दो और छोरे की काची काढ दो आंखें। डाल के टेस्ट करते हैं प्यारे भाई, वे आंख्यां के भाई लगाते हैं चश्मे चुश्मे, भाई लेंस लुंस लगाते हैं, भाई पेन पुन दिखाते हैं, निब नैप दिखाते हैं, भाई कई सिस्टम कराते हैं, दाएं बाएं ऊपर नीचे। सारे ये सिस्टम करने के बाद भाई जमा खड़े नाट जाते हैं। बोला भाई मोनू ओके आंख है तेरी एक नंबर की, कोई दिक्कत कोनी। भाई करके धन्यवाद निकल लेते हैं, भाई वापस पहुंच जाते हैं हम लोग दुकान पे। हमने भाई इंदौर ते एक फैमिली आ रही थी भाई स्पेशल मिलण खातर। बोला जी आपके सारे व्लॉग देख्या करां भाई, प्यारे भाइयों से मुलाकात करते भाई, छोटे छोटे बालक थे। मखा जी दोनों के दोनों जुड़वां है के ये? आकर जाते भाई जुड़वां होणे से। मखा भाई दोनों एक काण के लागे थे, जहाँ तो मन्ने लाग्या भाई शकल सी मिला थी। बोला जी परिवार में है भाई माड़ा माड़ा डीएनए तो मिलाएगा। वह घणी हाण ते दुकान पे भाई हांसा बोला बतलाई करते हैं भाई, कई दूर दूर तक भाई बाण आ रहे थे भाई, सबके साथ रामा श्यामी होती है भाई। उसके बाद समय हो गया था भाई 4:30-5 बजे के आसपास का। पेट में कोई माल नहीं जा लिया था, बस सवेरे वो नारियल पानी सेब खाया था, उसके बाद तो खाली छोड़ रखा था। मखा चाल बेटा किमे भर के ल्यावांगे इसमें। ले जाते हैं भाई कड़का राशन खान की दुकान पे भाई, दो तीन ढाल के माल मसाले उड़े तो भर लेते हैं, पेट के अंदर गुजारा सा हो जाता है भाई। उसके बाद निकल लेते हैं, मखा चाल बस चालांगे वापस माता जी धोरै भाई, मनोज ने भेजां भी गए। बड़ा बताता है प्यारा बेटा, बोला माता जी ने एक तो चुंदड़ी मंगाई थी, एक मंगा रख्या, माता जी ने फोन पे घरां धरे, दोनों सौदे पहला घरां चालो भाई, दोनों सौदे उड़े तो ठावांगे भाई, उसके बाद चालांगे माता जी धोरै। आकर ना घरां भाई जुणसा जुणसा सौदा सपटा ठाणा था भाई, दोनों सौदे ठा के निकल लेते हैं भाई। गाड़ी ने दूर पार्क लगा दिया, मखा क्यों खामखा पार्किंग में गए भाई, लेकिन दूर पार्क लगाने का एक और नुकसान होता है भाई, पार्किंग के तो 300 रुपये लाग गए रे। आड़े तो भाई एक छोरी हो लेती है भाई अपना बैदराज के साथ साथ, बोला बाबा जी जराब लेणी पड़ेंगी। मखा भाई देखांगे बाबा, तन्ने लेणी नहीं है भाई, छोरी तन्ने बेचेगी भाई, टेस्ट करांगे भाई किसके भीतर घणा पेशेंस है। लेकिन भाई थोड़ी दूर जाने के बाद भाई प्यारी बेटी ने बाबा जी जमा घेर लिया भाई, मजबूर हो जाता है बेचारा, बोला दे दे भाई जराब, देखी जागे, पांडा छोड़ दे क्यूकरे। मखा भाई या कलाकारी इन बालकां ने सीख राखी है, बोला पाछा लागे रहो, लागे रहो भाई, एक ना एक आगे जाके झक मार के माणस दे देगा, बोड़ा ले लेते एक जोड़ी जराब की 100 रुपया में। रास्ते में इस छोरी ने हम कहवां थे बेटा 20-30 रुपए तेरे बचते होंगे, ऊं ले ले म्हारे पर, लेकिन भाई प्यारी बेटी ने लिए नहीं, बोला माल बेच के लूंगी। मखा ठीक है तो भाई दे दे माल, देखी जागी। कने प्यारी बेटी पर जराब भाई आगे ने चाले जावां थे, एक भाई ने रुक्का मार लिया, बोला भाई साहब आ जाओ, होक्का भर रख्या भाई, उड़े दुकान थी अपने प्यारा भाई की, भाई मार देते हैं खड़े ब्रेक। मखा बेटा 2 मिनट रुक जा बस। एक ने ब्रेक भाई आड़े मारते हैं दो दो घूंट होक्के की भाई, उसके बाद देख प्यारा भाई ने बार बार धन्यवाद निकल लेता और भाई पहुंच जाते हैं माता जी के पास। आईसीयू में भाई फोन आ जाता हमारी बहुत ही प्यारी छोटी साली दीक्षा का, बोला जी न्यू न्यू फेटण खातर आ रहा, कड़े के पाओगे, बस सारा एड्रेस बताता हूँ भाई, उसके बाद आ जाती है दीक्षा। और दूसरा एक और बढ़िया सूत बैठ जाता है भाई, मनोज ने जाण ते पहले भाई प्यारा बेटा बैदराज की चप्पल टोह ली थी भाई, कोई माणस पैर गया था भाई, चाह पाणी पीण खातर उसने उल्टी काढ दी, मनोज ने अपने लिफाफे में घाल के माता जी धोरै धर दी। तो मखा यो काम भी ठीक होया भाई, उसके बाद भी हो जाता है समय 9, 9:30 बजे के आसपास का, हल्की हल्की भूख लग जाती है। मखा चलो चलांगे भाई, थमने रोटी खुआ के ल्याऊंगा एक नंबर की। आकर ढाबे पे लेते हैं रोटियां का एंजॉय। उसके बाद लुगाई का फोन आ गया, बोले अपना दीपांशु और उसकी बहू गिफ्ट दे के गए हैं, आजा थमने दिखा तो दूं के के सौदा है। मखा लुगाई ब्याह अगला का था भाई, फर्ज तो म्हारा बणा था गिफ्ट देण का भाई, तन्ने लिए क्यां खातर? बोला मन्ने कोनी बेरा था, इस बात का तन्ने पहले बताणी थी। म्हारी या बातचीत चलण लाग रही थी भाई, फोन आ जाता अमेरिका ते फेसबुक वाले भाइयां का, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं उनके नाम हैं सुनैना परुथी, सुनील रोडान, अनूप मोर, भीम मित्तल, जेबी बेनीवाल, रोहतास डमारा और सोनू सिवोरा भाई। खा के ये गिफ्ट की मिठाई पे पकड़ लेते हैं अपनी अपनी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।